माय, सब्जी कोन बनाय हे वो? तोर पापा का। पापा, त ते काबर नइ बनास वो? वाह रे रामसेठवा, दूनों बाप बेटा घर में रह के पोगरात रहिथो। ये दिन भर के रंधे मोर कन्या कुबर धर लेथे। अई, तोर बाप सालन ते का बिगड़ गे रे? मोर तो कछु नइ बिगड़े, लेकिन तुंहर साग जरूर बिगड़ गे। तोला काय जियान पड़त हे बे? जेन मिलत हे तेला चुपचाप खा। एक तो लॉकडाउन में दूसर ला पसर भर चाउर अउ दू गड़ी नून तक नइ मिलत हे। साग में नमक काबर नइ हे गा? अरे का हे, सब्जी ह थोड़की जल गे रहिस। त सब्जी में नमक काबर नइ डालेस? अरे, तोर पता नहीं, लोग मन का कथे, जरे में नमक नहीं डालना चाहिए, तब मैं नहीं डाले। ठीक हे गा, लेकिन बासी में तक नमक नइ हे गा। अबे, जो मिलत हे तेला चुपचाप खा, ज्यादा नखरा झन कर। इहाँ चुटकी भर नमक नहीं मिलत हे, कैसे हो? हव, दो चुटकी नमक के कीमत ल तो टूरा का जाही रमेश बाबू। अबे चुप रहो साले, तुम सब नौटंकी हव। पड़ही रपट में नहीं, पूरा फिल्मी बुखार उतर जाही। मुझे माफ करना सरकार, मैंने आपका नमक खाया। Oh, no, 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 no. हमर नमक खवाई में हमर घर के पूरा नून सिरा गे। अरे, तुमन थोकिन नून बर मोर दिमाग के धनिया बो दे हो। जात हों नून लाए बर। ये टूरा कुरिया म काबर जात? दुकान जाए के जगह। पैसा रखे होही तेकरे बर जात होही ते। ये टूरा अभी तक कैसे नहीं आत हे? कुरिया म जाके देखथंव। Oh no! ये टूथपेस्ट में काबर खोतियात हस बे? नमक खोजत हों बाबू, साला अभी एक दाना नहीं मिले मोला। टूथपेस्ट में नमक? या, टीवी में वो विज्ञापन नहीं देखेस का गा? कौन से? क्या आपके टूथपेस्ट में नमक है? टूथपेस्ट में नमक? हाँ। हाँ, ओमा तो तोर बबा ह बोरी भर नमक डारे। जा, बासी में बोर के खा डर। साले, तोर दिमाग उल्लू कस अउ सकल लरहा कुकुर कस। या, मोर माँ ह कथे, मोर सकल तोर असन दिखथे कथे गा। हाँ। हाँ गो, जात हँव मैं। ए, बाबू, आ गो। अब का हो गे बे? अगो, वो लइका के रेमट ला देखत हस? बहुत मन चलत हे का गो? हाँ, त जा चाट डर। अब बाची ना तेला काली चाट डर। चल जा बे, दुकान ले नून लेके आ। अगो, जात हँव। आ तो। का जी? का लेबे? 2 किलो नून दे जी। हे, नून? 2 किलो? तू 2 किलो नून लेबे रे? नून मांगत हँव, कोनो सोना नहीं मांगत हँव। वाह रे सोना वाले, पहले पैसा निकाल बेटा, पैसा पहले। 10 रुपए किलो हिसाब से 20 रुपया धर। अरे ना ना बेटा, 60 रुपए किलो के हिसाब से 120 रुपया दे। बड़ा है, 20 रुपया दे भैया, चल धर एला। का? 120 रुपया? अबे, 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 कैसे बता भाई? साले नमक के रेट ला सुन के बेहोश हो गे का? ये टूरा साले नमक के रेट ला सुन के बेहोश हो गे का बे? अरे, साले। कैसे हो गे बे? उठ बे। ओए। उठ बे। रेट ला सुन के बेहोश हो गे टूरा, नमक ले आ। खड़ा है तू, जा बेटा। कैसे गिर गे रे तें रे? लोग मन कथे, ज्यादा नमक खाए से बीपी बढ़ जाथे। तोर तो नमक के रेट ल सुन के बीपी बढ़ गे। ते बहुत गलत काम करत हस काका। नमक ल ते ह ज्यादा दाम में बेचत हस। ए गैर कानूनी हरे। अरे काली लइका, ते मोला कानून सिखाथस बे? त फिर देख, अब कानून का होथे। अभी मैं पुलिस पे डाला फोन करत हूँ। हाँ, हेलो साहब, मैं खैरझिटी से रमेश बोलत हूँ। इहाँ के दुकानदार नोकू कका ह छह गुना महंगा दाम म नमक ला बेचत हे। एक ट्रक नमक ला अपन गोदाम म छुपा के रखे, बहुत काला बाजारी करत हे। आदमी मन के बीच म अफवाह फैला दे कि लॉकडाउन म नमक के उत्पादन नहीं होथे कहाथे। नोकू कका ला कड़ी से कड़ी सजा दी जाए। अरे, अरे, अइसे झन कर बेटा, नहीं तो मैं बर्बाद हो जाहूँ रे। ते सही दाम से कम में नमक ले जा अउ जाके गांव वाला मन ला भी बता कि यहाँ सही दाम में नमक मिलत। ठीक है साहब, दुकानदार अपन गलती ल मान ले, सही दाम में नमक बेचे बर तैयार हो गे। अब कोनो समस्या नहीं है। ले तो फिर 10 के हिसाब से चार पैकेट नमक। ले रे दादा भाई, लेके जा, लेके जा। अबे, कैसे मोर फोन लगा के पुलिस इंस्पेक्टर कहात रहे तू? मोर बाप पुरखा में कोनो चपरासी नहीं बने हे, अब मोला पुलिस इंस्पेक्टर बना दे। का? फोन में तोर संग बात करत रहिस हे? हाँ। अरे रुक, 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 रुक। अरे रुक, का? सही पुलिस